ऑल इंडिया ग्वाला समाज के तत्वाधान में आज नागराकाटा प्रखंड कर जलढाका नदी में एगो पिकनिक कम गेट टुगेदर के साथ ही पहला वर्षगांठ मनाल गेलक, जेकर में डुअर्स कर अलग अलग क्षेत्र के समाज सेवी मन उपस्थित हो रहा। कार्यक्रम में उपस्थित सोबे अतिथि मन के खदा लगाई के स्वागत करल गेलक। उपस्थित समाज सेवी जनक ग्वाला को कहलाई कि ये कार्यक्रम राखे कर मूल उद्देश्य है के समाज के एकत्रित करे और आगे बढ़ाए। पर भी जे भी आली जे समय निकला कि सबके बहुत बहुत धन्यवाद। और समाज कर एखन आगे बढ़ाए के, लेकिन अब हर कोई के एक ठो समय देख पड़ेला। काम धंधा तो सब कोई कर रहे और समय सबके धर बेले केकरो ठीक नहीं रहे, लेकिन सामाजिक अगर समाज के बढ़ाए के तो थोड़े बहुत समय तो निकला के पड़े, सबके सब करे काम है। अब हमार जनकदा भी अपन काम छोड़ के आए, मैं भी अपन काम छोड़ के आओ, सब करे अपन अपन काम है। लेकिन समाज के अगर आगे बढ़ाए के, समाज के थोड़ी उन्नति में लेके जाएगी तो कुछ कुछ अब बलिदान देख पड़ेगा, कुछ कुछ ऐसा काम धंधा उस सब के भी साइड में रख के समाज कर लेकिन आगे आवे के लगे। आज हमरे यहाँ ऑल इंडिया ग्वाला समाज के तरफ से प्रथम वर्षगांठ पालन करे जाती। हमरे कर ऑल इंडिया ग्वाला समाज कर स्थापना दिन जे रहे से है कि 31 जनवरी 2024, यानी कि 31 तारीख हमार ग्वाला समाज कर एक वर्ष पूरा हो रहे। तो हमरे कर कुछ असुविधा आर्थिक सामाजिक कुछ असुविधा कर चलते हमरे ई डेट के पोस्टपोन करके आज 9 फरवरी के पालन करत ही। हमार मकसद जे है कि माने जे आज हमार ग्वाला समाज का बहुत पिछड़ल है, जे हमार जनक दबी जे कहलक, तो हमें जे चाहती जे आने वाला जे समय में हमार समाज कर एक ठो नाम हो, जे कोनो संसद जगह में होला या कहीं भी एक ठो पहचान हो और आने वाला पीढ़ी कर लगिन कोनो एक ठो सुख सुविधा मिलो। जैसे कि हमिन कर समाज करके एक जल से एक ठो बड़का जाति में आवेला, पर एक ठो देखे जाबे सामाजिक आर्थिक तौर में बहुत पीछे है, जे कि कोनो भी सुविधा कहल से वो चीज़ नहीं मिलेला। तो हमके जैसे एस टी एस सी हिसाब में जो सुविधा है तो हमार भी एक ठो बराबरी सिस्टम में कुछ मिलो, एक ठो सुविधा मिलो। माने हमें एक ठो जाति हिसाब में बड़का है लेकिन आर्थिक तौर में तो कमज़ोर हैं बहुत। तो या देखे जाबे हले कहीं भी सन समाज कर ले के कोनो उन्नति न है हमारे समाज में। तो ये सब आने वाला दिन कर लेकिन थोड़े कुछ सामाजिक तौर में आर्थिक तौर में मजबूत हो हमारे समाज, उकर लेके हमें आगे आई और आज ये सब लेके काम करत ही और एक वर्ष हो गया। अब आने वाला समय तक हम इनसे हर कोई जुड़ के काम करो और हमारे समाज के आगे लेके जाओ, ये सोच के हम एक ठो संगठन कर बनाए हैं। आज कहाँ तक कर ग्वाला समाज के इकर में संगठित करे के लिए चाहला, जुड़े के लिए चाहला? हमें तो जितना तक कोशिश करो थी, जैसे नाम तो दे ही हमें ऑल इंडिया ग्वाला समाज, तो के एक जाबे आले हमें जितना तक हर जगह से ग्वाला जी आन हमारे सब कोई संगठित हो के हमारे समाज के लेके काम करो। बहुत जगह में कुछ ऐसा अलग अलग संगठित बनाए के रही खन हमारे समाज का, लेकिन हमें चाहिए थे कि हर समाज का जो जुड़ल है हमारे ग्वाला समाज का अलग अलग जो बना है, तो हमें चाहिए थे सब कोई एक जगह से मिल के हमें संगठन के बनाए के रखो, तब जाके हमें कोनो चीज़ का लेकिन हम डिमांड रखे सको। हमें कोनो भी जे डेवलपमेंट कर लेके अगर कोनो मांग रखो तो हमें एकजुट होके करे पड़ी, अलग अलग भाग में ये सब नहीं हो। तो हमें आशा करें जे सब समाज हमारे जे अलग अलग बनाए के रखें तो सबको मिल के करो आने वाला दिन कर लगे। तो आज यहाँ जमा हो रहा का विशेष कार्यक्रम है? हमार विशेष कार्यक्रम तो एक ठो रहे जे एक वर्ष हो गया हमार जे समाज कर संगठन बनल, तो एक ठो एनिवर्सरी सिस्टम एक ठो मनाएगा और कुछ पिकनिक सिस्टम कुछ हो जाए जे छुआ मन कर या समाज कर मेंबर मन के कुछ इन्जॉयमेंट एक ठो खुशी कर माहौल है। और प्लेस ठो एखन हमारे ये जलढाका नागराकाटा प्लेस में जे जमा हुई है। परिचय? मैं कबीर नाग दलमोर से। प्राइम सादरी, आपकी आवाज़, आपकी खबरें। Audio.